कौना सुहागिन के साथ ना हो, कौना औरत के इच्छा ना हो, कौना मेहरारू का मन ना हो कि हमरो बोलमुआ होली में हमारा संगे रहते। काहे हो काहे मन मारी के बैठल बाड़ू? हेने अब ठका बात बोलो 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 का कहिए सखी का सज जाए दो सज जाए दो का कहिए सखी का हमार बलमुआ हमरा के होली में छोड़ के चल गई। कहां रह तो सरवा तना पागल धरती पर आदमी नहीं जे होली के महीना होके भतार होके बाहर। अच्छा अच्छा मान्य हमारा अवधेश पासवान जी के धर्म पत्नी के माध्यम से हमरा के बहुत रुपया प्रसाद मिलल बा। हार्दिक स्वागत बा। बाहर गइल बा मर्दा। एगो काम करो ओकरा के फोन क के जल्दी बोलवा लो कहि त कि अब बीत जाई नु त फिर रंग दोसरा से लगवावे के पड़ी। फोन ले ला ओकरा के जल्दी बोलाबो। ए देवर बबुआ काहे भौजी अपना भैया के नंबर दीता आवा पानी रजाई में का हो कहां बाड़ो? मंच पर ना कहां तो बोला समयना में जाना तक अब ना कहबो जूता गिरी बोला लिखो बोला BW0R BW0R UUR UUR 6162 टूस टूस उठाइए ना उठाइए ना गले में ढुकाइए ना। हेलो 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 जल्दी तो माइक हाँ हेलो बोलो इतना नाक में बोलो तो बोला कोनो बात है बोलो हेलो बोल के बोला तरी जी नहीं कौन चिन्ह तार पाहुन बोलत रे बोलो बोलो राजा जी ना हम तारा बाबू के बनिहार रही ए राजा जी बोलो गोड़ छू के गोड़ लगत नहीं राजा जी। अरे कुछ छूले आगा छूले पीछे छूले बनवे परे ए राजा जी हां बाहर से जल्दी आ जाइए तुरंत आवत काहे की होली के मौसम बा। हां हम केकरा से रंग लगवाई। अरे जल्दी मीठ बोल मीठ बोल आवत मीठ बोल केकरा से लगबई भू अब के तारा मन पड़ता के देबे के बा। मीठ बोलो तो रउआ बहरा में जाके बस गईनी। रउआ बहरा में जाके बस गईनी। ना जानी केकरा नजरिया में गड़ गईनी। रउआ बहरा में जाके बस गईनी। ना जानी केकरा नजरिया में गड़ गईनी। रोआ ऐसन खुआ में कवन मजा नहीं थी जाके सौतनिये के बाहों में बस बहुत मुंजन भगत जी के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार बा। हार्दिक स्वागत बा। और अतिया कहते के बलमवा मेन से कि यार चढ़ते फगुनामा ए राजा जी लगनु पिया आहो बे हरि अर्जुन आहो रखला सवतिया मटी लगनु पिया बे हरि रखला सवतिया मटी लगनु पिया आहो बदलल चाहे चढ़ते फगुनावा ए राजा जी
मेहरी बा रखला सबतिया ये मोटी मेहरी बा रखला सबतिया ये मोटी प्रखंड अध्यक्ष हमारा अवधेश पासवान जी हजार रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक स्वागत बा। भाई हमारे हेरी बेरी के माध्यम से देखिए भाई गलती मत कहो हेरी बेरी के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक स्वागत। अच्छा एलजीबी लुटपा बनी 501 रुपया देके सम्मानित के लिए बनी भोला पासवान जी बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक स्वागत करे। भाई हमार मुन्ना जी तनी हमनी के बेरा कम आवत जात बानी ठीक लागता हमरो देखी कहला में कोयला में अंतर हो जब स्टेज पर कम आई जाई तो हमनियो को बुझाला नो कि ना तनी कम आवत जात बानी बाबा सात फेर को के सात हमारा परम आदरणीय मुन्ना भाई का हमारा छोटकी मामी यानी कि प्रियंका मैडम जी के माध्यम से हमारा के 200 रुपया आशीर्वाद मिलल बा चरण स्पर्श बा। अच्छा बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक स्वागत बा। पूर्व मुखिया हमारा सोनू भैया के माध्यम से भी तो दी ही की खासा यही तरह का हवाई खोली है सत फेर परम आदरणीय हमारा मेघन शाह जी ठेकेदार साहब बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक स्वागत वंदन बा अभिनंदन बा। सत फेर के सत फेर के सत हो सत फेर के सत फेर के सत फेर आहो सात फेर कोई के राजा जी सात फेरा वार्ड नंबर 7 हमारा अरुणा देवी जी 101 रुपया आशीर्वाद दिल बनी हार्दिक स्वागत बा वंदन बा अभिनंदन बा। सात फेरा कोई के हम से कोई लो गलती ये मोटी लगनो पिया मैं हरी बा रखला सबतिया ये मोटी लगनो मैं हरी बा रखला सबतिया ये मोटी लगनो दिनवा बितोता दिनवा बितोता दिनवा आहो दिनवा बितोता बाए राजा जी आहो दिनवा अरे बितोता लगनो पिया मैं हरी बा रखला सबतिया ये मोटी लगनो पिया मैं हरी बा रखला सबतिया ये मोटी लगनो पिया। अंतिम रजबू तिवारी आहो रजबू तिवारी हो जी के राजा
माटी लगनु पिया माटी के चौगुन अर्जुन मैं हरि आहो रखल सबतिया माटी लगनु पिया माटी लगनु पिया मैं हरि पा रखल सबतिया माटी लगन मैं हरि पा रखल सबतिया माटी लगन मैं हरि पा रखल सबतिया माटी लगन। अब एगो होली ओकर बाद माइक को लग देहाती होली में अब ली तो देहाती में तो चलो